ये घर हे मोर पीछे, आप देख सकत हो संजू देवी यादव जी के घर ला। चल के देखथन कैसना हे। आओ मोर साथ में, आ जाओ कैमरा लेके। ये घर हे और चलथन। जूता तो चल जाही ना? हाँ, हाँ, चल जाही। अच्छा, ठीक। तो ये घर आप देख सकत हो, ये संजू देवी यादव जी के घर हे, जहाँ अभी हमन खड़े हन। और आपसे परिचय करा दूं, ये हैं संजू देवी यादव जी के पिता। आपके नाम का हे? राम जी यादव। राम जी यादव। हाँ। आपसे बात करबो, पहले घर देख लेथन। हाँ, ठीक हे। आपके पहले घर देख लेथन। हाँ, ठीक हे। चलो आ जाओ। यहाँ ले घुसो आप, यहाँ देख सकत हो, ये सामने पटाव वाले घर हे, लेंटर वाले घर नहीं, खपरा वाले घर हे। और ये पटाव हे और ये खेल के कपड़ा आप देख सकत हो, खिलाड़ी के कपड़ा ही रथे, स्पोर्ट्स वाले कपड़ा। तो बेसिकली हम श्योर हन कि संजू देवी जी के कपड़ा हे। ये उनका रूम हे, है ना? हाँ। रूम हे ना? हाँ, रूम। और ये उनकर कपड़ा, बैग वैग सब आप अपन स्क्रीन में अभी देख सकत हो। और यहाँ चलथन, परिवार हे, पिताजी हे और घर ला हुआ अंदर से देखथन, आ जाओ। चलो, ठीक है। अंदर ये घर हे और यहाँ दीदी मन काम करत हे, परिवार के हैं सब, परिवार के हैं ना? हाँ, परिवार। दीदी, वो सब घरे के हैं? कितना खुशी होत हे आज के कार्यक्रम में। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। देखो, तैयारी चलत हे, भोजन वोजन बनत हे और यहाँ आए हन त हमू मन भोजन करके ही जाबो। यादव परिवार में संजू जी के यहाँ से, यहाँ अतिथि आए हुए हैं, बाहर बाहर से, दूर दराज से मेहमान हैं। और ये घर हे उंखर, ये घर अभी नया बनत हे ना, ये घर आपके? अच्छा, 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 एक मिनट। हाँ, एकरे आवाज से। ए दाई हैं, ए दाई संजू देवी जी के दादी हैं। आप डोकरी दाई हो? हाँ। अच्छा, आपके नतनी ने इतना बड़े जीत हासिल करिस हे, कैसना लागत हे? करिस हे, बढ़िया। कितना खुशी होवत हे? खुशी हे। बहुत खुशी हे। हाँ, आज सियान हा जियत रहितिन त मोर नतिन हा हंसी खुशी रे कहिके कहितिन। हाँ, हाँ, हाँ। नहीं। बबा रतिन त नहीं? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। ओकर अउ हंसी, ओ कहाँ के धोती पहिर के, बंगाली पहिर के गली में हो ना, मोर नतनीन हा आज का हंसी करिस हे कहिके। खुशी आप देख सकत हो। माता जी इतना उम्र हो गए हो, इखर इच्छा हे कि काश माने उखर दादाजी रतिन, और आज इतना बड़े जीत ल देखतिन, इतना बड़े जो खुशी के जो माहौल हे ल देखतिन तो और ज्यादा मजा आतिस ऐसे करके। और ये घर नया बनत हे, आवास वाले घर हे ना, आवास करके। आप देख सकत हो आर्थिक स्थिति किसना रिहिस हे संजू जी के, और ये आर्थिक स्थिति में से उठ करके विश्व कप कबड्डी विजेता बनिन हे संजू देवी यादव। और ये पिताजी हैं उनकर, अब पिताजी से बात करथन हमन। आप मन के नाम तो? राम जी यादव। यादव ना? हाँ। ठीक। केरा कछार के। केरा कछार गांव। हाँ, केरा कछार गांव। अच्छा, आपके कुल कितना बच्चा है? हाँ, दो बच्चा है। दो? हाँ। अच्छा, लड़की लड़की है? हाँ, लड़की लड़का। एक लड़की, एक लड़का। लड़का, हाँ। अच्छा, ठीक। तो लड़की बड़े हैं? हाँ, बड़े हैं। अच्छा, संजू देवी यादव ना? हाँ, हाँ। ठीक। अच्छा, अपन बेटी इतना बड़े जीत हासिल करे हे, आप मन ला कैसना लगत हे? मतलब बहुत अच्छा लगत हे। ठीक। बहुत खुशी के बात हे। हाँ। और पूरा गांव के खुशी के बात हे, पूरा छत्तीसगढ़ के, नहीं? तो हमार संजू बेटी हे और यह हमार बेटी नो। हाँ। समझ, पूरा हमार छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ के बेटी हे और छत्तीसगढ़ के शान हे। शान हे। हमार कोरबा के शान हे। शान हे, हाँ। हमार केरा कछार के शान हे। शान हे। और पिताजी देखो कितना आपके गुजर कैसे चलथे, का करथो आप काम? काम मजदूरी, तिहाड़ी। मजदूरी हाँ, काम। तिहाड़ी, पेंटरगिरी। अच्छा। घर लिपाई, ऐसे काम करथन। जथन दीपका ती काम करे। हाँ, किसान नहीं हन, गरीब हन। तो हाँ, हमार आर्थिक स्थिति हे बहुत कमजोर हे। तो अब अपना कमा के देवा जो भी हे नहीं, अब अपन बाल बच्चा ला अपन ठीक। पढ़ाए लिखाए ना हो, काबिल मेहनत करिस, लगन करिस अपन ये से, फिर वहाँ चयनित होइस। ओकर मेहनत हे हमर बेटी के, संजू देवी के। तो संजू जी बचपन ले इसने मेहनत करत रहिन हे? हाँ, बचपन से, छोटे से, पाँचवीं से। अच्छा। और ये हमें खेल कूद में। कबड्डी के फील्ड में। हाँ। आपके इच्छा रहिस का? नहीं, हाँ, हम भी खेलत रहेन कबड्डी। अच्छा, आप खुद खेलत रहे? हाँ। यानी हमन ये कह सकत हन कि पिताजी से ही माने पुत्री ला ये कबड्डी के खेल विरासत के रूप में मिलिस हे करके, है ना? हाँ। और ऐसे है, तो मजदूरी करके आप अपन परिवार के पालन पोषण, हाँ, मजदूरी करके, हाँ। तो बेटी फिर कहीं प्रशिक्षण बर बाहर गिस का? परीक्षण, हाँ, बाहर, हाँ, गे रहिस हे बाहर। अच्छा। पहले तो, हाँ। पहले तो तिवरता में होइस। अच्छा। खेल। हाँ। जो खेल होइस, गांव के जो होथे खेल, जी। वो तिवरता में होइस। जी। तिवरता से फिर ओकर हुनर ला देखिन, फिर ओहर कोरबा क्लब ले गिस, जो अनुज प्रताप, फिर वो कोरबा क्लब से वो अनुज प्रताप देखिस वहाँ तिवरता में, जी। फिर वो खेल ला देखिस, फिर वहाँ अपन ओला चॉइस करिस, जो संजू बेटी ला। फिर चॉइस करे के बाद में फिर अपन कोरबा क्लब में ले गिस, कोरबा क्लब में ओला बहुत प्रैक्टिस करवाइस, बहुत सिखाइस। आज वो सीखे के बाद में फिर बिलासपुर एकेडमी में ज्वाइन होइस, वहाँ से फिर अपन खेल ला आगे बढ़ाइन। पिताजी की स्थिति आप देखो, हाँ। मजदूरी करके और बेटी ला, पिताजी खुद भी कबड्डी खिलाड़ी रहिन हे, तो इंखर इच्छा रहिस हे कि बेटी भी ये खेल में आगे बढ़ जाए तो बहुत अच्छा बात रहिस हे करके। गांव के मन भी सपोर्ट करिन। हाँ। और धीरे धीरे मेहनत और लगन के साथ आज विश्व स्तर में कबड्डी चैंपियन बनिस संजू देवी यादव, जेन पूरा छत्तीसगढ़ और हमर कोरबा जिला केरा कछार गांव के पूरा शान हे। हाँ। अउ माता जी कहाँ हे? माता जी, हाँ, एदे हे। कुछ उखर एला देखथन, उखर ये शील्ड वगैरह जोन मिले हे तेन ला। एती आ जाओ। ये आपकी स्क्रीन में जो शील्ड दिखत हे, जितना अवार्ड दिखत हे, ये सब संजू देवी जी अपन मेहनत और अपन काबिलियत से हासिल करे हे। और ये जो अवार्ड हे, ये हर ये घर के शान हे, परिवार के शान हे, हमर कोरबा छत्तीसगढ़ राज्य के शान हे। एला संगवारी हो पैसा में नहीं जीते जा सके, एखर लिए काबिलियत होना चाहिए, लगन मेहनत होना चाहिए, और जेखर अंदर टैलेंट होही तेने हर एला प्राप्त कर सकत हे। आज गांव में संजू देवी जी के स्वागत के कार्यक्रम हे, तो आप कभी सोचे रहेव कि इसने हमर साथ हो जाही, इतना बड़े कारनामा हमर बेटी करही? नहीं सोचे रहेन, नहीं सोचे रहेन। और इतना नहीं सोचे रहेन कि आज हमर बेटी इतना कर लेही करके। फिर भी अब लगन मेहनत, और अब जो खून रहिथे, वो खून रंग लागबे करथे। नहीं, अब तो एक चीज हे। अच्छा, ये यादव जी, हाँ। शासन प्रशासन इतना बड़े जीत हासिल करे के बाद आप मन ला कुछ आश्वासन वगैरह कुछ मिले सरकार तरफ से, हमर छत्तीसगढ़ सरकार तरफ से? छत्तीसगढ़ सरकार से तो अभी तक आश्वासन अभी नहीं मिले हे। और हमर संजू देवी जो बेटी हे, ओला कुछ सपोर्ट करे, और हमर ये इच्छा हे कि ओला अच्छा से जॉब मिले शासन से, सरकारी नौकरी हाँ, मिले। सरकारी नौकरी मिले। ये हमर जो सरकार हे, ये जो बात हे, ते सरकार तक पहुँचे। ये हमर विष्णुदेव साय, हमर मोदी जी से, अमित शाह से हमर रिक्वेस्ट करत हन, जितना मतलब हमर भाजपा सरकार के जो हे, एमन से कि हमर बेटी ला आज खड़ा करें, नौकरी दें और जो भी आर्थिक स्थिति ला देखते हुए भी जो भी ये करें। आपके बारे में पहली जिक्र होइस हे कि पिताजी बताइन हे कि हरिशंकर दुबे जी के विशेष श्रेय हे कि संजू जी आज ये सफलता प्राप्त करिन हे। हाँ। आप मन ला कितना खुशी होत हे? बहुत खुशी के बात हे कि आज हमर गांव के आज जी। बेटी ह आज दुनिया म विजय पताका फहराइस हे, जी। ओकर अत्यंत हमन ला खुशी हे। और जितना कन मेहनत हमर बेटी के रहिस हे, जी। उतने कन ही मेहनत और बलिदान ओकर मम्मी पापा के भी रहिस हे। सरकार से जी। हमन ला यही प्रार्थना हे, माने मांग हे कि हमर बेटी के कुछ भी रोजगार के साधन और जो भी बड़े-बड़े क्रिकेट वगैरह में खेलथे तो कितना कन माने आर्थिक हाँ। सहयोग देथे। और यह तो हमर लोकल खेल हे, जी। है ना? जी। तो कबड्डी ला बढ़ावा देहे बर और इसने प्रतिभा मन ला आगे बढ़ाए बर हाँ। हमर ये रही कि शासन प्रशासन थोड़ा सहयोग करे। तो ये कोच रहिन हे दुबे जी, और दुबे जी के भी वही कहना हे कि सरकार बिल्कुल संजू जी ला सपोर्ट करे। सरकारी नौकरी एक आध पद कहीं से भी आरक्षित उंखर लिए होना चाहिए, ताकि उंखर आर्थिक स्थिति भी सुधर जाए और उमन ये फील्ड में बहुत आगे जा सके और अपन साथ साथ हमर छत्तीसगढ़ के अउ ऐसना खिलाड़ी मन ला अपन संग में आगे ले जा सके। धन्यवाद।